कस्टम मिलिंग म लापरवाही बरते सेती 38 राइस मिलर्स ल सरगुजा कलेक्टर जारी करिस नोटिस। नोटिस जारी कर 2 दिन म मांगिस जवाब। जवाब नइ देहे म कर देहे जाही ब्लैक लिस्टेड। 10वीं बोर्ड परीक्षा आज करे गइस जारी। 4,46,393 छात्र प्रथम श्रेणी म होइन पास। छात्र मन www.cgbse.nic.in म जाके देख सकत हे अपन रिजल्ट। ए दारी नइ निकाले गइस मेरिट लिस्ट। असाइनमेंट के आधार म जारी करे गइस रिजल्ट। अब शराब के ऑनलाइन होम डिलीवरी म आबकारी विभाग करिस बदलाव। आज ले शराब ल दुकान से करे जा सकही पिकअप। अग्रिम भुगतान के बाद दुकान म जाके ओटीपी दिखाए के बाद मिलही शराब। जांजगीर जिला प्रशासन अउ स्वास्थ्य विभाग के बड़का लापरवाही आइस आघू। विभाग के अधिकारी मन कागज म ही कोविड केयर सेंटर के निर्माण करवा के मुख्यमंत्री के हाथ करवा लिहिस वर्चुअल उद्घाटन। नवागढ़ नगर पंचायत अध्यक्ष भुनेश्वर केसरवानी प्रशासन ऊपर उठाइस सवाल। कोटा विधायक डॉक्टर रेणु जोगी ल ट्यूमर, मेदांता अस्पताल म होही ऑपरेशन। अमित जोगी ह ट्वीट कर दिहिस जानकारी। प्रदेश म पाछू 24 घंटा म मिलिस 6477 नवा कोरोना संक्रमित मरीज, 11,250 लोगन कोरोना ले होइन ठीक। प्रदेश म हे 90,382 एक्टिव मरीज। पाछू 24 घंटा म 153 लोगन के कोरोना ले होइस मौत। छत्तीसगढ़ के सुकमा बीजापुर बॉर्डर के सिलेगर म होए मुठभेड़ के विरोध हो गए हे तेज। नक्सली मन विरोध म 21 मई के सुकमा अउ बीजापुर म करिस बंद के आह्वान। लॉकडाउन म एक अउ राहत, रायपुर म आज ले खुलही कार, बाइक अउ कपड़ा के शोरूम। रायपुर जिला प्रशासन ह जारी करिस आदेश।